नमस्कार आमर साहित्य सेफाली कार्यक्रम को स्वागत करुच्ची मु बिरंची। सामाजिक परिवर्तन में साहित्यर भूमिका सर्वदा गुरुत्व रखी आसी। आम चतुर्पार्श्व प्रति मुहूर्त घटी जाउथुबा घटनावली को जीवंत करी तोलिबा सह जीवन को सहज और सरल करिबारे श्रेष्ठ उपायटी होची साहित्य। तेबे साहित्यर विभिन्न विभाग मध्य व्यंग बा हास्य रसात्मक साहित्य अन्यतम। व्यस्त जीवनचर्या मध्य अणनिश्वासी मनीष को टिके खुशी देवा सह तार त्रुटि को सांकेतिक ढंग से बुझे देवाक जाई आरंभ होइछि व्यंग साहित्य। जेतेबेले ओडिशार व्यंग साहित्य को नहीं चर्चा हुए सेतेबेले किछि एभली साहित्यिकଙ୍କ छवि आम आखि सामना को आसी जाए जो मानक संपर्क में जेते चर्चा कले भी कम हेबो। सेहि भली जणे व्यंग साहित्यिक होउछन्ति कवि प्रसन्न दास जे कि आज आम गहणर अछन्ति। मन खोली कथा बा तांको साहित्य कृति तथा व्यंग साहित्यर अतीत वर्तमान आउ भविष्य को लेकिन श्रीजुक्त दास सप्ताह न्यूज़र साहित्य सेफाली कार्यक्रम को स्वागत करुच्ची। आपण को मोर प्रथम प्रश्न रही वास्तविक व्यंग साहित्य कहले आपण कौन बुझते? व्यंग साहित्य एभली एक साहित्य जहाँ समाजर दैनंदिन जीवन में घटी जाउथिबा भ्रष्टाचार दुर्नीति आउ लोकलोचन को आनिबा आउ समाज रो भ्रष्टाचार दुर्नीति दूरेबारे व्यंग साहित्य प्रमुख भूमिका ग्रहण करछि। अच्छा, तेणु व्यंग साहित्य समाजर एक दर्पण। व्यंग साहित्य आज समाज रे बहुत आदृति लाभ करछि आउ यह रहिबा मध्य निहाती आवश्यक। तो कवि प्रसन्न दासंकर व्यंग साहित्य प्रति रुचि केबे काहे आरंभ होला? मु प्रथम रे जेतेबेले भुवनेश्वर आसिली सेतेबेले साहित्य अनुष्ठान सहित जड़ित हेली। सेठी जेतेबेले मु कविता परिवेषण कली आज्ञा व्यंग कविता किछि किछि मात्रा रे सेथरे जेतेबेले प्रतीयमान हेला कवि अन्य कवि माने वरिष्ठ कवि माने मते उत्साहित कले जे तुमर व्यंग साहित्य भल होउची तुमे स्पेशल याको लिखि आनो। अच्छा, आपण कटक जिलार बड़म्बा अंचलर लोक भुवनेश्वर आसवा पछरे ई साहित्य मूल उद्देश्य थिला ना किछि थिला? नाइ समय चक्र रे मु आसिली भुवनेश्वर सेठी किछि मु भाबिली जे हृदय भीतर जो प्रतिभा अच्छी जो साहित्य अच्छी ताकू केमती प्रकाश हो पार से अनुष्ठान सहित जो गोदावर्ष साहित्य सहित जड़ित हेली। कवि तत्वनिधि भगवान विश्वाल मते ए लाइन की आणले तापरे किछि किछि लेखा मोर तांको पत्रिका प्रकाश पाइला तापर गोटे उत्साह बढ़ला। अच्छा, लेखिबा पे किछि प्रसन्न बाबू घरे कि आपनकर साहित्य प्रति कार रुचि अछि? घरे शुणिले जदिओ उत्साहित हुअन्ति खुशी लगे किंतु ताक से भली त किछि नाही जति अछि बाहर दुनिया रे। निश्चित भाव में साहित्यर व्यंग साहित्यर भी मत अनेक दिग अच्छे जमती कि व्यंग समालोचना साहित्य आपणकर गद्य कहतु गल्प कहतु कि कविता प्रति आपणकर आकर्षण कहीं? कविता हृदय भितर मनर भाव को क्षणिक समय भितर गोटे छंदबद्धतार प्रकाश पाइबार ये कविता हूँ गोटे चाहते कम समय भितर मनर कथा को सुंदर भाव उपस्थापन करिवार गोटे बाट हूँ कविता आ भीतर पुणी व्यंग कविता। अच्छा, व्यंग कविता लिखला बेले को दिग को आप विशेष करके ध्यान दियंती? व्यंग कविता लिखला बेले मुझे शब्द प्रति भारी यत्नवादी हुए। द्वितीय कथा को शब्द मनीष हृदय जाकि टच करिवो आउ ताकू खुशी दबो आनंद दबो ताकू टिके नजर दबो। साहित्य गोटे कल्पनार जिनस बोले आम जानते कि व्यंग साहित्य अनेक वास्तवता थाए दैनंदिन जीवन में आम चतुर्पार्श्व घटुवा जहाँ सब घटना विशेष करके जो कथा दुर्नीति भ्रष्टाचार जो किसी लोकों उपरे गरीब उपरे धनीर जो दौरात्म्य ये सब को देखिकी जो मनीष सही पारे ना ताकू कवितार हो गल्पर हो बा जेकोसी रास्ता प्रकाश करे। आपणकर कवितार विशेष कर को दिग को बेसी भाव में प्रतिफलित हुए? मु सब दिग को छुईची बोली मोर जी हृदय हुए मु चाहे मध्य सब दिग को छुईकी कविता जाऊ आउ मन भितर जो भावावेग अच्छी आउ निजर प्रतिभा को से जगार पहुँचेबा मु चाहे जदि मो द्वारा समाजर किसी परिवर्तन होउची साहित्य कहले समूह भाव हित साधन करे समाजर जहाँ साहित्य कहूँ आम। तेणु मु चाहे सब बेले सबु दिग को सबु छंदरे ताकू करने चाहे। निश्चित प्रसन्न बाबू आम तो आगक आलोचना जारी रखा मुझे प्रथम जाना चाहूँगी आपण मुहर आपणकर रचित गोटे सुंदर व्यंग कविता आपण
ମା ହେଉଛି ଜୀବନର ଆଦ୍ୟ ଗୁରୁ। ଜନନୀ ଜନ୍ମଭୂମିଶ୍ଚ ସ୍ୱର୍ଗାଦପି ଗରିୟସୀ। ମାଆଙ୍କୁ ନେଇକି ମୋର କବିତା, ଘର ନେଇକି ମଧ୍ୟ କବିତା ଅଛି। ତେଣୁ ମାଆଙ୍କର ଘରେ ତାଙ୍କର ଗୁରୁତ୍ୱ କେତେ ତାକୁ ନେଇକି ମୁଁ ବ୍ୟଙ୍ଗ କବିତା ଲେଖିଥିଲି। ଆଚ୍ଛା। ମା ମୋର ସରଗଠୁ ବଡ଼, ସରଗ ପରି ସେ ଦୂର, ଗାଁରେ ପଡ଼ିଛି ଚଳୁ ନାହିଁ ଆଉ ହାତ ଗୋଡ଼, ମା ମୋର ସରଗଠୁ ବଡ଼। ଆଚ୍ଛା। ସରଗେ ଅମୃତ ଅଛି, ଅଛି ପୁଣି ପାରିଜାତ ଫୁଲ। ସରଗେ ଅମୃତ ଅଛି, ଅଛି ପୁଣି ପାରିଜାତ ଫୁଲ, ଶେଷକୁ ବି କିଏ ଦେଖି ନାହିଁ, ଅଲବେ ସେ ବହୁତ ଦୁର୍ମୂଲ୍ୟ। ହେଲେ ମା ହାତ ବଢ଼ା ବିପିଏଲ ଚାଉଳ, ଭାତ ବି ଅମୃତ, ସୁଗନ୍ଧତ ମନ ପାରିଜାତ, ସୁଗନ୍ଧତା ମନ ପାରିଜାତ, ହେଲେ ମୋ ସ୍ତ୍ରୀ ଆଖିରେ ସିଏ ଗୋଟେ ରାଢ଼, ମା ମୋର ସରଗଠୁ ବଡ଼। ଆଚ୍ଛା। ମୁଁ ଏଠି ମଟନ ଖାଏ, ସିଏ ସେଠି ଦି ଦିନ ପଖାଳ। ଆଚ୍ଛା। ମୁଁ ଏଠି ମଟନ ଖାଏ, ସିଏ ସେଠି ଦି ଦିନ ପଖାଳ। ମା କଥା ଶୁଣିବା ମାତ୍ରକେ ସ୍ତ୍ରୀ ମୋର ରାଗେ ଅସମ୍ଭାଳ। ଆଣି ତାକୁ କୋଉଠି ଥୋଇବ, ଆଚ୍ଛା। ଆଣି ତାକୁ କୋଉଠି ଥୋଇବ, ହଗାମୁତା କିଏ ସେ ଧୋଇବ। ସ୍ତ୍ରୀ କି ଜବାବ ଦେବ, ଅଛି କୋଉ ପୁଅ ଜିଭେ ହାଡ଼, ସ୍ତ୍ରୀ ମୋର ସରଗଠୁ ବଡ଼। ଆଚ୍ଛା। ଏଇ ଗଲା ରଜ ଛୁଟି ବେଳେ ମା ମୋର ହେଲା ସୁକୁ ସୁକୁ। ଏଇ ଗଲା ରଜ ଛୁଟି ବେଳେ ମା ମୋର ହେଲା ସୁକୁ ସୁକୁ, ମୋ ଆଖିରେ ଲୁହ ଦେଖି କହେ କାନ୍ଦୁଅଛ କାହିଁ ତୁ ଛୁଆଟାକୁ, ଘାଣ୍ଟି ନ ହେଇ ମରିଯିବାଟା ଭଲ। ଆଚ୍ଛା। ଘାଣ୍ଟି ନ ହେଇ ମରିଯିବାଟା ଭଲ, ବଞ୍ଚି କୋଉ ଲାଭଟା କହିଲ। ଆଚ୍ଛା। ଆଉ ଟେନସନ୍ ନିଅ ନାହିଁ ଜମା, ହାଣ୍ଡି ଠାରୁ କୁଲା କାଠ ସବୁ କିଛି କରିଛି ଯୋଗାଡ଼, ମା ମୋର ସରଗଠୁ ବଡ଼, ମା ମୋର ସରଗଠୁ ବଡ଼। କହିଲେ କଜିଆ ହେବ ନ କହି ମୁଁ ପାରେ ନାହିଁ ରହି, କହିଲେ କଜିଆ ହେବ ନ କହି ମୁଁ ପାରେ ନାହିଁ ରହି, ଏଠି ଶାଢ଼ୀ ଚୁଡ଼ି କିଣୁ କିଣୁ ଭାଇ ସବୁ ଟଙ୍କା ଯାଉଛି ରେ ବହି, ହେଲେ ମା ମୋର ଜୀବନ୍ତ ଠାକୁର ଦିନେ ହେଲେ କିଛି ମାଗେ ନାହିଁ, ମା ମୋର ଜୀବନ୍ତ ଠାକୁର ଦିନେ ହେଲେ କିଛି ମାଗେ ନାହିଁ। ଏଭଳି ଅଛି। ନିଶ୍ଚିତ ଭାବରେ ଏ ସୁନ୍ଦର ମାଆକୁ ନେଇକି ଇଏ ହେଉଛି ଜୀବନର ବାସ୍ତବତା। ଆମ ଦୈନନ୍ଦିନ ଜୀବନରେ ଯାହା ସବୁ ଘଟୁଛି, ମାଆକୁ ନେଇକି, ବାପାକୁ ନେଇକି, ପରିବାରକୁ ନେଇକି, ନିଜର ଗାଁ ମାଟିକୁ ନେଇକି, ତା ଭିତରେ କବି ପ୍ରସନ୍ନ ଦାସଙ୍କର ଇଏ ସୁନ୍ଦର ମନଛୁଆଁ କବିତା। ପ୍ରସନ୍ନ ବାବୁ, ଆପଣଙ୍କର ଶିକ୍ଷାଗତ ଯୋଗ୍ୟତା ଏବଂ କେଉଁଠି ପାଠପଢ଼ା ଆରମ୍ଭ ହୋଇଥିଲା? ମୁଁ ଗ୍ରାମ୍ୟ ଜୀବନରେ ଚାଟଶାଳୀ ପ୍ରାଥମିକତା ଶିକ୍ଷା ଲାଭ କଲି। ସେଠୁ ପାଖ ହାଇସ୍କୁଲରେ ପାସ୍ କଲା ପରେ ଭୁବନେଶ୍ୱର ଚାଲି ଆସିଲି, ଏଠି ପଢ଼ିକି। ଆଚ୍ଛା। ଆମେ ଜାଣିଛୁ ଯେ ଆପଣ ଖାଲି କବିତା ଭିତରେ ସୀମାବଦ୍ଧ ନାହାନ୍ତି, ଆପଣଙ୍କର ମଧ୍ୟ ସଙ୍ଗୀତ ପ୍ରତି ଏବଂ ବିଭିନ୍ନ ମ୍ୟୁଜିକ୍ ପ୍ରତି, ବିଶେଷ କରି ଆପଣ ଜଣେ ଭଲ ତବଲା ବାଦକ, ଆପଣ ଜଣେ ପ୍ରଶିକ୍ଷକ ମଧ୍ୟ, ଅନେକ ମଧ୍ୟ ଛାତ୍ରଛାତ୍ରୀଙ୍କୁ ତବଲା ଶିଖାନ୍ତି। ଏ ତବଲା ବାଦନଟା ଭିତରେ ବଞ୍ଚିବା ପାଇଁ ନିଶ୍ଚିତ ତ ଆପଣଙ୍କୁ ଖୋରାକ ମିଳୁଛି, କିନ୍ତୁ ତବଲା ପାଖରେ ଜୀବନର ମୂଳ ରହସ୍ୟ ଅଛି ନା ବେଙ୍ଗ ପାଖରେ ଅଛି? ଉଭୟ ଗୋଟିଏ ମୁଦ୍ରାର ଦୁଇଟି ପାର୍ଶ୍ୱ ଭଳି, ମୁଁ କାହାକୁ ଛାଡ଼ି ପାରୁନି। ଯଦିଓ ମୋ ଭିତରେ, ମୁଁ ଯେତେବେଳେ ଗ୍ରାମ୍ୟ ଜୀବନରେ ଥିଲି ସେଠି ପ୍ରତ୍ୟହ ଭାଗବତ ଟୁଙ୍ଗି ଥିଲା, ସେଠି ଖଞ୍ଜଣି ମୃଦଙ୍ଗ ବାଦନ କରିଛି। ସେ କଳାଟା ମୋ ଭିତରେ ଯେତେବେଳେ ଥିଲା, ଭୁବନେଶ୍ୱର ଆସିଲା ପରେ ଗୁରୁଶ୍ରୀ ପ୍ରଫୁଲ୍ଲ କୁମାର ବଳ ଆମର ଜଗତସିଂହପୁର ଆସନ୍ତି, ସିଏ ତାଙ୍କ ପାଖକୁ ଯାଇକି ମୁଁ ତବଲା ବାଦନ ଶିଖିଲି। ପ୍ରସନ୍ନ ବାବୁ, ନିଶ୍ଚିତ ଭାବରେ ଆପଣଙ୍କର ବାଲ୍ୟ ଜୀବନଠୁ ଆରମ୍ଭ କରି ଅଦ୍ୟାବଧି ଆପଣ ଖୁବ୍ ପରିଶ୍ରମ କରିଛନ୍ତି, ବଞ୍ଚିବା ପାଇଁ ସଂଘର୍ଷ କରିଛନ୍ତି, କିନ୍ତୁ ତାରି ଭିତରେ ସାହିତ୍ୟକୁ ବଞ୍ଚି ରଖିବାକୁ ଚେଷ୍ଟା କରିଛନ୍ତି। ଆଉ ବ୍ୟଙ୍ଗ ସାହିତ୍ୟ ଲେଖିଲା ବେଳେ ମନ ଭିତରେ ତ ଅନେକ କଥା ଆସେ ଏବଂ ତାକୁ ଭାଷା ଦେଇକି ଆପଣ ପ୍ରକାଶ କରନ୍ତି। ବ୍ୟଙ୍ଗ ସାହିତ୍ୟଟା ଯେତେବେଳେ ପ୍ରକାଶ ପାଏ ବା କୌଣସି ମଞ୍ଚରେ ଆପଣ ବ୍ୟଙ୍ଗ କବିତାଟି ଯେତେବେଳେ ଉପସ୍ଥାପନ କରନ୍ତି, କେମିତି ଲକ୍ଷ୍ୟ କରନ୍ତି ଏ କବିତା ଆପଣଙ୍କର ଅନ୍ୟର ହୃଦୟକୁ ଛୁଇଁଲା ବୋଲି କେମିତି ଅନୁଭବ କରନ୍ତି? ଯେତେବେଳେ କଷ୍ଟ ଦୈନନ୍ଦିନ ଜୀବନରେ ଲୋକମାନେ ସାଂସାରିକ ଜୀବନରୁ କିଛି ସମୟ ବାହାରି ଆସିକି ମଞ୍ଚ ନିକଟରେ ବସନ୍ତି ଆଉ ବ୍ୟଙ୍ଗ କବିତା ଶୁଣନ୍ତି, ବହୁତ ଆନନ୍ଦ ବୋଧ କରନ୍ତି, ଆଉ କରତାଳି ମାଧ୍ୟମରେ ନିଜେ ହୃଦୟ ଭିତରୁ ତାଙ୍କର ହସ ଆପେ ଆପେ ବାହାରି ଆସେ, ସେଠି ବହୁତ ପ୍ରଶଂସା ମିଳେ ଆଉ ସେମାନେ ବହୁତ ଆନନ୍ଦିତ ମଧ୍ୟ। ପ୍ରସନ୍ନ ବାବୁ, ଆଜିକାଲି ସବୁ ମିଳିବା ସହଜ ହେଇଯାଇଛି, କିନ୍ତୁ ହସ ମିଳିବା ବଡ଼ କଷ୍ଟ ହେଇଛି, ଲୋକ ହସି ପାରୁନି। ଆଜିକା ଦିନରେ ଲୋକ ପାଖରେ ଲକ୍ଷ ଲକ୍ଷ ଟଙ୍କା ଅଛି, କିନ୍ତୁ ହସିବା ପାଇଁ ତା ପାଇଁ ଖୋରାକ ନାହିଁ। ଏଇ ହସି ପାରୁନଥିବା ମଣିଷମାନଙ୍କୁ ପ୍ରସନ୍ନ ଦାସଙ୍କ ଭଳିଆ ଲୋକମାନଙ୍କର ଏଇ କବିତା କେତେ ଦୂର ସହାୟକ ହେଇଛି? ବହୁତ ସହାୟକ ହେଇଛି। ସେମାନେ କବିତା ଶୁଣିଲେ ସେମାନେ ସେଇ କିଛି କ୍ଷଣ ପାଇଁ ହୁଏତ ତାଙ୍କ ଜୀବନରେ ତାର କେତେ ପ୍ରଭାବ ପଡ଼ିଛି ମୁଁ ସେ କଥା କହିପାରିବିନି, ନିଶ୍ଚିତ ତ ପ୍ରଭାବ ପଡ଼ିଛି, କିନ୍ତୁ ସେମାନେ ସେଇ କିଛି କ୍ଷଣ ପାଇଁ ନିଜ ଘର ସଂସାରକୁ ଭୁଲି ଯାଇଛନ୍ତି ଆଉ କବିତାର ସୁଅରେ ଭାସି ଯାଇଛନ୍ତି। ଏଇଟା ମୁଁ ନିଶ୍ଚିତ। ପ୍ରସନ୍ନ ବାବୁ, ଗାଁ ଗଣ୍ଡାରେ ହୁଏତ ମଣିଷ ହସ ଖୁସି ଭିତରେ ବଞ୍ଚିବାର ଏବେ ବି ଅଛି, ସହରୀ ଜୀବନ ଭିତରେ ଏସବୁ ଜିନିଷ ଧୀରେ ଧୀରେ ଦୂରେଇ ଗଲାଣି। ଆମେ ସକାଳେ ଯଦି କୌଣସି ପାର୍କକୁ ଯିବା, ଦେଖିବା କିଛି ଲୋକ ଜୋର ଜବରଦସ୍ତି ହସୁଛନ୍ତି, ସେମାନଙ୍କ ପାଇଁ କ'ଣ ରହିବ ପ୍ରସନ୍ନ ଦାସଙ୍କ ବାର୍ତ୍ତା?
ଜୋର ଜବରଦସ୍ତ ହସିଲେ ତାହା ଶରୀର ଉପରେ ଯେତିକି ପ୍ରଭାବୀ ନୁହଁ ତାହା, କିନ୍ତୁ ବାସ୍ତବିକ ହସ ଯେତେବେଳେ ମଣିଷ ହସେ ତାର ସବୁ ଶିରା ଅଙ୍ଗର ପ୍ରଶିରା ଆଉ ଧମନୀ ଭିତରେ କିନ୍ତୁ ବାସ୍ତବ ହସ ତ ଆସୁନି। କାହିଁ କାରଣ କ'ଣ? ତାର ସେମାନେ ଚାହୁଁନାହାନ୍ତି, ସେ ବାସ୍ତବତାକୁ ସତ୍ୟକୁ ସାମ୍ନା କରିବାକୁ କେହି ଚାହୁଁନାହାନ୍ତି। ସତ୍ୟକୁ ସ୍ୱୀକାର ଛଳନା ଭିତରେ ବଞ୍ଚିବା ଲୋକଙ୍କର ଗୋଟେ ହବି ହେଇଗଲାଣି, ଯେଉଁଥିରେ କି ସେମାନେ ସେଇ ହାସ୍ୟରସଟାକୁ ଯେତେବେଳେ ଶୁଣିକି ଲୋକ ହସିବେ ଆଉ ବାସ୍ତବତାକୁ ସମ୍ମୁଖୀନ ହେବେ ଆଉ ବାସ୍ତବମୁଖୀ ହେବେ, ତେବେ ଯାଇ ହସଟା ଆସିବ, ବାସ୍ତବ ହସ ଆସିବ। ନିଶ୍ଚୟ ଭାବେ ପ୍ରଶ୍ନ ହେବ। ଏ ସମ୍ପର୍କ ଆମେ ଆଗକୁ ଆଲୋଚନା ଜାରି ରଖିବା। ଏବେ ସମୟ ଯୋଗ ଛୋଟିଆ ବ୍ରେକ୍ର। ब्रेक पर पुणी कार्यक्रम को स्वागत। आम सहित व्यंग कवि प्रसन्न दास अच्छे आम चर्चा करुले व्यंग साहित्य संपर्क में। प्रसन्न बाबू जब आम देखते यात्रा थिएटर मंच सबुठी ना सबुठी आपण गल्प हो उपन्यास हो नाटक हो सबु जगार कौटि ना कौटि पाठकर बा दर्शकर मन को हाल्का करने हास्य को बा व्यंग को रखा जाए। हास्य रसात्मक लेखा निहाती आवश्यक प्रत्येक मनुष्य आम जो चलचित्र देखुं बा नाटक देखुं अपेक्षा करते से सीनटा प्रत्येक मनुष्यर जीवन में सेमती किसी आवश्यकता अच्छे। ये सब आवश्यकता भितर मनीष हसी पारुनी, मनीष भाराक्रांत जीवन भितर गति करुच्ची। साहित्यिक आपण मान भली किसी साहित्यिक जीवन वास्तवता को बुझिकी किसी लेखा लिखुं। कवि प्रसन्न दास को को घटना जीवन में एमती गोटे प्रभाव पकई जो से व्यंग साहित्य को बाछि नहीं। समाज रे जो घटना सब घटुची भ्रष्टाचार दुर्नीति ताकू जदि सच्चा साहित्यिक देखिब ता हृदय जदि सामान्यतम देशभक्ति थिबो देशप्रेम थिबो से नीरव रही परिबो। अच्छा से भावटा को जो आपण व्यंग साहित्य माध्यम रे अधिक लोकाभिमुखी कराई पारे आ समाज रे तार प्रतिच्छवि पड़िबो। प्रसन्न बाबू साहित्य रे देखा जाए अनेक कथा अच्छी जहाँ सीधा सीधी कह ना व्यंग रे कह। आज्ञा एटा सत्य कि? निश्चय सर। अच्छा व्यंग होची नागफेणी कंटा सी आपण पादे जिते गड़ीज तो आपण जापर से गोटे गलीची बोली किंतु किसी समय पर ता बिंधाटा हम से बिंधाटा हूँ व्यंग। अच्छा आपण को आघात एभली भाव दब भितर जलन हो किंतु ऊपर आप हसुवे कही पार थे। उदाहरण स्वरूप मु भावुची तो जे सीमांत आम व्यंग चलती। अच्छा पाकिस्तान वाला माड़ खाऊँ चार चार्टा सैनिक मरुँच बंकर ध्वंस हो मुहर हसुँच प्रतिवाद करके मुह खोलिक कही पारना जे आमर एतिक जन मरी सैनिक। तो आप कहूँ चाहते से व्यंग साहित्यर दमटा दमटा माने लोकर मरम को बाधु से कही पार। प्रसन्न बाबू देखा जाए बर्तमान आपणकर गोटे भल परिचय अच्छे राज्यवासी जानी अनेक वर्ष तले आप सबुठारु अधिक लोकप्रिय गोटे ओडिया चैनल गोटे कार्यक्रम जहाँकि ग्रेट ओडिशा पॉलिटिकल सर्कस अनेक दिन आप काम करते समक्रमे आप आजिकल देखा होना किंतु मोर कहवा कथा होची ए कार्यक्रम भितर भावुं किसी परिवर्तन होची समाज रे? निश्चित सार होची निश्चित होची ताहा आग बेले जतिकी जो परिमाण रे होउथिला इलेक्ट्रोनिक मीडिया प्रिंट मीडिया कवितार प्रसार जिते घटिला अधिक मात्रा रे लोक मैंने निश्चित डरिले भ्रष्टाचारी लोक दुर्नीतिग्रस्त लोक निश्चित भाव डरिले जे तांकर छविटा को समाज माने मुहर न कहले समस्ते जानी पारछन्ती देखि पारछन्ती तेणु निश्चित भाव में तार प्रभाव पकईची एक कथा। दुर्नीति भ्रष्टाचार को लेकिन आपनकर व्यंग कविता कौन अच्छी? मु मोर कवितार गोटे कथा कहबी। आपनकर किछि दिन तले गोटे ऑर्डर बाहरला जे नेता मंत्री समस्ते तांकर धनर तालिका देबे मु सेठी गोटे पद लिखिली जे सरपंच ठारू मुख्यमंत्री जाए धनर तालिका देबे सरपंच ठारू मुख्यमंत्री जाए धनर तालिका देबे विश्वास होनी कान को एमिति सचोट केमिति हेबे। अच्छा सचोट भाव में निज कथाटा कहवाकू से दम दरकार। अच्छा
ତେଣୁ ବିଶ୍ୱାସ ହେଉନି କାନକୁ ଏମିତି ସଚୋଟ କେମିତି ହେବେ ଯେତେ ଯାହା ଗିଳିଥିବେ କହିଦେଇ କ'ଣ ତୈଳ ମାରିକି କିଳାକୁ ଉପରେ ରଖିନେବେ। ଆଚ୍ଛା, ତ ଆପଣ କହିବାକୁ ଚାହାନ୍ତି ଯେ ପୁଣି ନିଜ ମୁହଁରେ ସ୍ୱୀକାର କରିକି ସେ କାହିଁକି ବିପଦକୁ ନିଜେ ଏତେ ଭ୍ରଷ୍ଟାଚାରୀ ଆଉ ନିଜେ ଏତେ ଧନ ଦୁର୍ନୀତି ଉପାୟରେ କମେଇଛନ୍ତି ଏ କଥାକୁ କହିବା ପାଇଁ ସଚୋଟ ମଣିଷ ଆବଶ୍ୟକତା ଅଛି। ଆଚ୍ଛା, ସଚୋଟ ମଣିଷ ଆଉ ଯଦି ବାହାରନ୍ତି ସଚୋଟ କଥା ଯଦି କହିଦେବେ ତାହେଲେ ନିଜ ନାଇଁ ପ୍ରଶ୍ନ ଆପଣଙ୍କ ଭାବୁଛନ୍ତି ଖାଲି ଦୁର୍ନୀତି ଆଉ ଭ୍ରଷ୍ଟାଚାର କେବଳ ରାଜନୈତିକ ଚରିତ୍ରମାନଙ୍କ ପାଖରେ ଅଛି ନା ଆଉ କୋଉଠି ଅଛି? ସବୁ ଜାଗାରେ ଅଛି। ଆଚ୍ଛା, ପ୍ରତି ଜାଗାରେ। କିନ୍ତୁ ଯେତେବେଳେ ଆମେ ଦେଖନ୍ତି ଏଇ ବ୍ୟଙ୍ଗର କଥା ଆସେ, ବ୍ୟଙ୍ଗ କବିତା କୁହନ୍ତୁ, ବ୍ୟଙ୍ଗ ସାହିତ୍ୟର ଚର୍ଚ୍ଚା ହଉ, ସବୁବେଳେ କାହିଁ ଆମ ନଜରଟା ସେଇ ଦିଗକୁ ପଳାଏ, ବାକି ଯେଉଁମାନେ ରହିଯାଆନ୍ତି ତାଙ୍କ ଉପରୁ କାହିଁ ଏତେ ନଜର ଆସେ ନା? ଆଜ୍ଞା, ଯଦି ବେଙ୍ଗଳା ପଡ଼ୁଛି, ଯଦି ମେରିଟା ଯାହା ଚାରିପଟେ ବଳଦ ବୁଲନ୍ତି ସେଇଟା ଯଦି ଷ୍ଟ୍ରଙ୍ଗ ନ ହେବ, ସେଇଟା ଯଦି ଦୃଢ଼ ନ ହେବ, ତାହେଲେ ବଳଦ ଛଅଟା ଯେଉଁ ପାଞ୍ଚଟା ବୁଲିବେ ସେ ସେଇ ଚାରିପଟେ ବୁଲି ପାରିବନି। ଆଚ୍ଛା, ତେଣୁ ମୁଖ୍ୟ ମେରିଟା ହେଉଛି ରାଜନୀତି, ଯେଉଁ ଶାସନକର୍ତ୍ତା ଯିଏ ଶାସନ କରୁଛି, ଯେଉଁମାନେ ନିୟମ ପ୍ରଣୟନ ଯିଏ କରୁଛନ୍ତି, ସିଏ ଯଦି ମୁଖ୍ୟ ଦୃଢ଼ ନ ହେବେ ତାହେଲେ ସମାଜ ପରିବର୍ତ୍ତନ ହୋଇପାରିବନି। ସିଏ ଗାନ୍ଧିଜୀ ପ୍ରଥମେ କର କୁଟି ଖାଅ କାଟି ପିନ୍ଧ ନିୟମଟା କଲେ, ନିଜେ କରିଲେ, ତାକୁ ଦେଖିକି ସମାଜ ଆପଣ କହୁଛନ୍ତି ଯେଉଁମାନେ ହିଁ ନୀତି ପ୍ରଣୟନ କରୁଛନ୍ତି ସେମାନେ ପ୍ରଥମେ ସଚ୍ଚୋଟ ହେବା ଦରକାର। ତେଣୁ ଆପଣମାନଙ୍କର ଏଇ କଲମ ଯେତେବେଳେ ଲେଖେ ପ୍ରଥମେ ନଜରଟା ତାଙ୍କରି ଉପରେ ପଡ଼େ, କାରଣ ସେମାନେ ନିୟମ ତିଆରି କରୁଛନ୍ତି। ପ୍ରସନ୍ନ ବାବୁ, ଆଉ ଗୋଟେ କଥା ଆସେ ଯେ ବ୍ୟଙ୍ଗ ସାହିତ୍ୟ ମଧ୍ୟ ଆଉ ଏକ ସାମ୍ବାଦିକତା। ଆପଣ ଦେଖିବେ ଅତୀତରେ ଆମ ରାଜ୍ୟରେ ମଧ୍ୟ ଅନେକ ପ୍ରତିଷ୍ଠିତ ଖବରକାଗଜ ପ୍ରକାଶ ପାଉଥିଲା, ଦୁର୍ମୁଖ କୁହନ୍ତୁ, ନିଆଁଖୁଣ୍ଟା କୁହନ୍ତୁ, ବହୁତ ବଡ଼ ବଡ଼ ବିଶିଷ୍ଟ ବ୍ୟକ୍ତିମାନେ ଥିଲେ ଯେଉଁମାନେ ବ୍ୟଙ୍ଗ ସାହିତ୍ୟକୁ ବହୁତ ରୁଦ୍ଧିମନ୍ତ କରିଛନ୍ତି। କିନ୍ତୁ ଆଜିକାଲି ସେଥିରେ କିଛିଟା ବ୍ୟତିକ୍ରମ ଦେଖାଦେଉଛି। କାହାକୁ ଯଦି କି ଆପଣ ଯଦି କ୍ଷମତାରେ ଥିବା ଲୋକକୁ ଆପଣ କହୁଛନ୍ତି ଆପଣଙ୍କୁ ଦଣ୍ଡିତ ହେବାକୁ ପଡ଼ୁଛି, ସେ ସମୟରେ ଏ ବ୍ୟଙ୍ଗ ସାହିତ୍ୟ କେମିତି ରଚନା ହେବ? ସାର୍, ଅତୀତର ଅପେକ୍ଷା ବର୍ତ୍ତମାନ ଯେତେ ସବୁ ପଦପଦବୀ ମୁଖ୍ୟ ପଦପଦବୀରେ ଅଛନ୍ତି, ଶାସନକର୍ତ୍ତା ହେଇଛନ୍ତି, ସେମାନଙ୍କର ଅହଙ୍କାର ବଢ଼ିଯାଇଛି। ଆଚ୍ଛା, ସେତେବେଳେ ସମସ୍ତଙ୍କର ଗୋଟେ ସହନଶୀଳତା ଥିଲା, ସମସ୍ତେ ହୃଦୟ ଥିଲା, ବୁଝିପାରୁଥିଲେ। ବର୍ତ୍ତମାନ ମୁଁ ଭାବୁଛି ସେଇ ହୃଦୟବତାଟା କମିଯାଇଛି, ମଣିଷ ପଡ଼ିଆଟା କମିଯାଇଛି। ସେଥିପାଇଁ କାହାର ସମାଲୋଚନାକୁ ସେମାନେ ପ୍ରଶ୍ରୟ ଦେଉନାହାନ୍ତି କି ଶୁଣିବାକୁ ଆଗ୍ରହୀ ନୁହନ୍ତି। କିନ୍ତୁ ପ୍ରଶ୍ନ ଆଉ ଶାସ୍ତ୍ର କହେ ସମାଲୋଚକ ହେଉଛି ପ୍ରତ୍ୟେକ ମଣିଷ ପାଇଁ ନିହାତି ଦରକାର, ଆଉ ବୋଧହୁଏ ସେ ହିଁ ଜୀବନର ବେଶୀ ଆବଶ୍ୟକରେ ଆସେ। ଯିଏ ଆମର ପ୍ରଶଂସା କରୁଛି ସେ ହୁଏତ କିଛି ସ୍ୱାର୍ଥ ରଖି ପ୍ରଶଂସା କରୁଥାଇପାରେ, କିନ୍ତୁ ସମାଲୋଚନା କରୁଥିବା ଲୋକଟା ମୋ ଭିତର ଯାହା ତ୍ରୁଟି ଅଛି ତାକୁ ସେ ମୋ ଆଖକୁ ଆଣେ। କିନ୍ତୁ ସମାଲୋଚନାକୁ ଆମେ ଏତେ ସହଜରେ ନେଇପାରନ୍ତିନି କାହିଁକି? ସମାଲୋଚନାଟା ହେଉଛି ଲିମ୍ବ ପିତା। ଆପଣ କିଛି ଖାଇଲେ ପାଟିକି ପିତା କିନ୍ତୁ ଦେହକୁ ହିତ। ତାକୁ ଯଦି ଆମେ ସାକାର ରୂପେ ଗ୍ରହଣ ନ କରିବା ତାହେଲେ ଆମେ ଗୋଟେ ଭଲ ମଣିଷ ହେଇପାରିବାନି। ଆମ ଭିତରେ ଛଳନା ଆଉ ଦୁର୍ନୀତି ଏସବୁ ବାହାରି ପାରିବ। ତେଣୁ ସମାଲୋଚନାକୁ ଗ୍ରହଣ କରିବା ଉଚିତ। କିନ୍ତୁ ସମାଲୋଚନା ବେଳେବେଳେ ଟିକେ ତାର ଦିଗହରା ହେଇଯାଉଛି, ଯେମିତିକି ଆଜିକାଲି ବ୍ୟଙ୍ଗରେ ଅନେକ ଅଶ୍ଳୀଳତା ଆସିଲାଣି। ଆକୁ ଆପଣ ସ୍ୱୀକାର କରୁଛନ୍ତି ନା? ଅଶ୍ଳୀଳତା ହଁ କିଛି ମାତ୍ରାରେ ଅଛି, କଥାଟା ନଥିଲେ ତ ବାହାରି ନଥାନ୍ତା। ଆପଣ ବ୍ୟଙ୍ଗ କବିତାରେ ଅଶ୍ଳୀଳତା ରହିବା ଉଚିତ ନୁହେଁ, ମୋର ଏହା ମତ। କାରଣ ଆମେ ଯଦି ଦେଖିବା ଭାରତରେ ଚଳଚ୍ଚିତ୍ର ଜଗତ କଥା କୁହନ୍ତୁ, ଅନେକ ପତ୍ରପତ୍ରିକା କୁହନ୍ତୁ, ଯେଉଁମାନେ ପୁରୁଣା କାଳରେ ସବୁ ସୁନ୍ଦର ଭାବରେ ଲେଖୁଥିଲେ, ମର୍ମକୁ ବାଧିଲା ଭଳି ଲେଖୁଥିଲେ, କିନ୍ତୁ ପରିବର୍ତ୍ତନ ହେଲା ଭଳିଆ। କିନ୍ତୁ ଆଜିକାଲି ଅତି ସହଜ ଭାବରେ ଦର୍ଶକ ବା ପାଠକର ମନକୁ ଆକର୍ଷିତ କରିବା ପାଇଁ କିଛି ଏମିତି ଶବ୍ଦର ବ୍ୟବହାର କରାଯାଉଛି ଯାହା ହୁଏତ ଶ୍ରୁତି କଟୁ ହେଉଛି। ଏ ଜିନିଷଟା କ'ଣ ନିହାତି ଆବଶ୍ୟକ? ଚଳଚ୍ଚିତ୍ର ଠାରୁ ନେଇ ଆପଣଙ୍କର କ୍ୟାସେଟ୍ ଜଗତରୁ ନେଇ ବର୍ତ୍ତମାନ ସାହିତ୍ୟ ଜଗତ ପର୍ଯ୍ୟନ୍ତ ଯେଉଁ ଯେଉଁ ଜାଗାରେ ସବୁ ଅଶ୍ଳୀଳତା ପଶିଛି, ଏ ଖାଲି ଶସ୍ତା ଲୋକପ୍ରିୟତା ହାସଲ କରିବା ପାଇଁ ଏ ଗୋଟେ ଚଲେଇଛନ୍ତି, ଗୋଟେ ନିରନ୍ତର ଉଦ୍ୟମ କିଛି ସାହିତ୍ୟିକ ଚଲେଇଛନ୍ତି। ଏହା ହେବା ଉଚିତ ନୁହେଁ। ଆଚ୍ଛା, ଆମେ ଯଦି ବ୍ୟଙ୍ଗ ସାହିତ୍ୟ କଥା କହନ୍ତି ବା ବ୍ୟଙ୍ଗ କବିତା କଥା କହନ୍ତି, ଓଡ଼ିଶାରେ ବ୍ୟଙ୍ଗ ସାହିତ୍ୟର ଇତିହାସ ତ ନିଶ୍ଚିତ ଭାବରେ ବହୁତ ପରିପୁଷ୍ଟ ଥିଲା। ଆଜି ଆପଣ କେମିତି ଦେଖୁଛନ୍ତି? ଆଜି ଦିନରେ ଲୋକଙ୍କ ଭିତରେ ବ୍ୟଙ୍ଗ ସାହିତ୍ୟ ପ୍ରତି କେତେ ଆକର୍ଷଣ ଅଛି? ଅତୀତରେ ଯେଉଁ ସାହିତ୍ୟ, ମୁଁ ପଞ୍ଚସଖା ଯୁଗର ବଳରାମ ଦାସଙ୍କର ଗୋଟେ ପଦ ମୁଁ କହିବାକୁ ଚାହିଁବି ଆପଣଙ୍କୁ ଏଠି। ଲକ୍ଷ୍ମୀ ପୁରାଣରେ ସେ ଗୋଟେ ବଢ଼ିଆ କଥା ଲେଖିଛନ୍ତି। ଜଗନ୍ନାଥ ବଳଭଦ୍ର ଉପାସ ଭୋକରେ ବୁଲି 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 ପରିଶେଷରେ ଯାଇକି ମା ଲକ୍ଷ୍ମୀଙ୍କ ଦ୍ୱାରା ପହଞ୍ଚିଛନ୍ତି। ଖାଇବାକୁ ବସିଛନ୍ତି, ମା ଲକ୍ଷ୍ମୀ କହିଲେ ସିଏ ମୋର ଦେଢ଼ଶୁର, ତେଣୁ ମୁଁ ସିଧା ବଢ଼େଇବିନି। ବ୍ରାହ୍ମଣୀ ଦାସୀକି ଥାଳି ବଢ଼େଇ ଦେଲେ, ସିଏ ନେଇକି ଦେଲା। ଗୋଟେ ଥର ଦେଇକି ଦ୍ୱିତୀୟ ଥର ଯେତେ ପ୍ରଥମ ଥାଳିର ଅନ୍ନ ଦ୍ୱିତୀୟ ଥାଳିର ଅନ୍ନ ଆଣିବା ବେଳକୁ ବଳରାମ ଖାଇଦେଲେ 4 ଗ୍ରାସ ତାକୁ।
ହସିଲା ବ୍ରାହ୍ମଣୀ ଦୁଇ ଭାଇଙ୍କୁ ଅନାଇ କୁଟୁମ୍ବ ମାରିବା ପରା ଦିଶୁଛ ଗୋସାଇଁ। ଆଚ୍ଛା ସେ ସିଧା କହିଲାନି ଯେ ଆପଣ ଖାଇଦେଲେ ଏତେ ଜଲ୍ଦି କି ଏତେ ଖାଇଲେ ବୋଲି କହିଲାନି, କହିଲା କୁଟୁମ୍ବ ମାରିବା ପ୍ରାୟ ଦିଶୁଛ ଗୋସାଇଁ। ମାନେ ହେ ନନା ଗୋସାଇଁ ତମେ ଯେତିକି ଖାଇଲଣି ପ୍ରକୃତି ଯଦି ଅତିଥି ହେବ ଦିନେ ଦୁଇ ଦିନ ରହିବ ତୁମେ ଗୋଟେ କୁଟୁମ୍ବକୁ ଉପାସ ରଖେଇଦେବ। ତେଣୁ ଇଏ ହେଉଛି ବ୍ୟଙ୍ଗ। ଆଚ୍ଛା ମାନେ ସେ ବ୍ୟଙ୍ଗ ଭିତରେ ଗୋଟେ ଜୀବନର ପ୍ରତିଛବି ଥିଲା, ପରିବର୍ତ୍ତନର ଆଭାସ ଥିଲା ଏବଂ ଗୋଟେ ସୁସ୍ଥ ସମାଲୋଚନା ଥିଲା। ନିଶ୍ଚିତ ଭାବରେ ଏବେ ଆମେ ସମୟ ହେଇଛି ଗୋଟେ ଛୋଟିଆ ବ୍ରେକ୍ର। ବ୍ରେକ୍ ପରେ ପୁଣି ଆଲୋଚନା ଜାରି ହେବ ଯେ ପ୍ରସନ୍ନ ବାବୁଙ୍କର ସାହିତ୍ୟ କୃତି ଏବଂ କ'ଣ ସେ କୃତି ପାଇଛନ୍ତି। ସମୟ ହେଇଛି ଗୋଟେ ଛୋଟିଆ ବ୍ରେକ୍ର। ब्रेक पर स्वागत। आमर आज अतिथि अच्छा प्रसन्न दास। आम चर्चा करूँ व्यंग साहित्य को लेकिन प्रसन्न बाबू जदि आम देखते आपण दीर्घ वर्ष धरिकी व्यंग साहित्य रचना कर चलते विशेषकर कविता कवितार आपण प्रेम कविता भी अनेक लिखिं व्यंगात्मक प्रेम गोटे दर्शक मान आमर गोटे से कविता शुणे। मु गाँव लोक सहर जदि आसिक बसवास करछि आपण गाँव रे किछि किछि प्रेम एमती हुए। अच्छा प्रिय पिलादिनु तुम मोर प्रेमटा निबिड़। अच्छा प्रिय पिलादिनु तुम मोर प्रेमटा निबिड़ सेथिलागि गाँ छुआ तो ना मो ना लिखि थांती पाखापाखि सबु कांथ बाड़ प्रिय पिलादिनु तुम मोर प्रेमटा निबिड़। अच्छा ये होची गाँर प्रेम। बालुंगा बयस बेले करुथिली प्रेम तू थिलु राधा छुटिया मु कोणा सामु किया बुदा कुंजवन गोबरी जमुना कदम्ब प्रतीक केन्दु शोभई अधुना मुह संज बेले जेबे बजाए सुसुरी ओलई गाई पराए टिकी चारि खुरा तू मोर पाखे जाई पकाऊ हाजिरी। अच्छा घर्माक्त शरीर तोर लभे आलिंगन घर्माक्त शरीर तोर लभे आलिंगन ठाकरा गालरे आंके सहस्र चुंबन तुंडे लगी आईसिया झाल उठाए बांति पेटरे न रखे पखाळ। अच्छा तो बापर कुमुटिया नेत्र ठाब कला जो दिन मिलन आसरे तुमरी बासरे स्वानरड़ी शुणी अर्धरात्र। अच्छा सकाळ पहरु संगा ऊपर को चढ़ी सकाळ पहरु संगा ऊपर को चढ़ी प्रतीक्षारे थिली हेला संज दुई घड़ी मशांकर प्रादुर्भाव न कुह प्रियसी मारिले पड़ी धरा न मारिले रक्त नेबे शोषी। निश्चित भाव कालुणी माटा तोर देला नेम धुआ चुलिकी जाऊ मोहर प्रेम करवा संगा पर होइली छानिया आउ संजगड़ी मंज निद घारिला बेलू पुषि परी लांज टेकी खसिली तलकू तोपुरे प्रवेश कली धीर पदपाते कुकुर प्रेम विरोधी साजिले नियते पड़िले धरा मो आसमान तारा बलद खुंटी बंधा हेली राति सारा गाँ टाउटर सब करिले निशाप नाक घसिली कांथरे पकेण छेप वस्त्र हरी बिछुआती डांगरे मारिले 5-25 मोर महत सारिले तोते पाइबाकू एते लभिली जातना मु एबे कसी कृष्ण तुपेटी पुतना हरसे भी पाइछि घरणी मुकेम्पा नाउरी तुम प्रेम पुष्करिणी मुकेम्पा नाउरी तुम प्रेम पुष्करिणी। प्रसन्न बाबू खूब सुंदर कविता। ये निश्चित भाव में प्रेम को लेकिन आप जो अनुभव एवं जो प्रकार वास्तवता ग्राम जीवन में प्रतिफलित कर आम समाज दैनंदिन घटी चलती अनेक नारी मानक निर्यातना छोट छोट पिला प्रति पाशविक अत्याचार समाज रे नारी प्रति जो प्रकार मनस्तत्व धीरे धीरे बदली बदली चलती अनेक को व्यथित करे। कवि प्रसन्न दास के कवितार ये नारीर प्रति सामाजिक दृष्टिभंगी नहीं किसी रचना कर बहुत कथा है जदिओ तापर कविता मो पाखे नाही वर्तमान किंतु आप अनेक लिखिं। अच्छा आम दैनंदिन जीवन में अनेक युवक माने काम पाऊना आप देखिए निकट में कोरोना पाई हजार हजार माइल दूर जाए काम करते कोरोना गोटे महामारी आसला जो आमर वास्तवता पदार पकईदेला आम कौन आम जानिले ये कोरोना समय जो जंत्रणा भितर आम समस्त दिन काटुले से प्रसन्न दास मन को किसी कविता आसनी निश्चय आसी सर मुझे आउ गोटे कविता से जितेबाला कोरोना थिला कोरोना समाज रे तार प्रादुर्भाव देखई चलला सेतेबेले हमर मास्क आउ सोशल डिस्टेंसिंग अपन चलला। अच्छा तेणु ताकू नहीं कि प्रेम आम केमती खंजीचु शेष आशा थिला पूजा मंडप रे तुम सह देखा
शेष आशा थिला पूजा मंडप से पूजा मंडप नियम है जे ठाकुराणी पूजा हम सेठी गहली चली शेष आशा थिला पूजा मंडप रे तुम सह देखा तुंडी भिड़ा मुह देखी प्रज्वलित खोइब पीरती शिखा पुलिस कहला पाखा पुलिस कहला पाखा गालुआमी कले दिमुड़ी खाइबू 500 फाइनी लेखा अच्छा पेड़ी पुटुली अखा मुह सुकई फेरिली धरिकी तम पुओ जेबे दी हाथ टेकी कहला ममिलो काखा तम पुओ जेबे दी हाथ टेकी कहला ममिलो काखा अच्छा ए प्रेमिका को अपेक्षा करिकी जाईकी माने कोरोना समय केवली भाव रे प्रेमर भी मध्य बाधा सृष्टि छि प्रेमिक और प्रेमिकार मन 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 कोन भाबुछि ताको आपण कवितार मध्य उपस्थापन करछि प्रश्न हो आपणकर किछि साहित्य कृति मध्य अछि जेमति कि भिड़ को नुह गोटे खूब सुंदर व्यंग कविता आपण रचना करछन्ती आउ या व्यतीत मध्य आपणकर आउ एक परिचय मध्य हम जानिछु जे आपण किछि ओडिसी गीत लेखन्ती छांद किछि लेखन्ती ए भिड़ को नुहर कथा काई मुंडक आसला ए शीर्षक भिड़ को नुह मोर प्रथम कृति 2003 पाखापाखि सेतेबेले अविवाहित समय गोटे प्रयास करागला बही प्रति जो आग्रह थिला ताकू रूप दियागला से कविता बाहला भिड़ुक नुह 2013 समय भगवत चेतना मो भितरे भगवान प्रति जो भाव थिला तार परिप्रकाश घटला मु स्वर्गत प्रख्यात गीति कवि स्वर्गत नारायण प्रसाद सिंह संस्पर्श रे आसिली से मते उत्साहित कले जे तुम ओडिसी तुम द्वारा मुझे किछिटा शुणेली मझे मझे सहित मु जड़ित थी प्रत्येक सेठी गोटे रसराज गीतिकुंज नाम मंचेश्वर शिल्पांचल गोटे गृह थिला जोठी संगीत नृत्य हुए सेठी मु सहित जड़ित हवा पर सी मत डाकती सबुदिन प्राय दिन सप्ताह 3-4 दिन डाकती फोन करके पाखे बसला भितर मु ओडिसी शुणेली सी मत कहले जे तुम ओडिसी के लेखु ना तुम्हें लेख तुम द्वारा भल हो तेणु ताकू गोटे 60-70 कविता को नहीं कुंज कलानिधि नाम मोर गोटे पुस्तक प्रकाश पाइला मो भीतर जेहेतु ताल संगीत हृदय भितर थिला तार परिप्रकाश हो पारा से सहज सुलभ भाव में कुंज कलानिधि भाव ओडिसी गीत प्रसन्न बाबू आम तो शेष पर्यायर पहुँचले जाना चाहूँ ए कुंज कलानिधि 5 वर्ष पर 2020 लास्ट शेष समय कोरोना समय गोटे रास रसामृत नाम 100 गीत को लेकिन गोटे गीत कवितार पुस्तक प्रकाश पाइला प्रसन्न बाबू आपण तो अनेक लेखालेखी कर अनेक पुस्तक प्रस्तुत पुस्तक प्रकाशन अनेक मौजूद अच्छी कविता आपण पाखे तो आगे हो पारे आपन को स्वीकृति कौन मिली सामाजिक स्वीकृति बा साहित्यिक स्वीकृति कौन जाए मिली स्वीकृति पछरे सारा मु जीवा को विश्वास करे नहीं जदियो ताहा एक उत्साह प्रेरणा दिए उत्साहित करे किंतु ताको ता पछरे जाइकी केबे समय नष्ट तथापि प्रसन्न बाबूंकर जते कविता दीर्घ वर्ष धरी कविता लेखुचंती अनेक मंचर उपस्थापन करूचंती अनेक सभा समिति रे मध्य आपनकर कविता आम शुणीचु तो एमती एक अनुभव अच्छी कि जो आपंकर एमती गोटे कविता लोक शुणी आपको खूब आत्मसंतोष मिले निश्चय निश्चय सर मु प्रेम कविता अनेक मंचरे गाई वायुभद गोटे कविता थिला ताकू मध्य गाई पुस्तक मेला मंच 2-3टी आम निज संचालन परिचालन आम करूँ व्यंग कविता कवि मैंने बाहर आसिक उपस्थापन कर। अच्छा ओडिशा रे वर्तमान व्यंग साहित्य केमती अच्छे कौन भावी आर भविष्य केमती देखुं व्यंग साहित्य बहुत विस्तार लाभ कर अनेक युवपीढ़ी ए लाइन के आसिले से माने जदियो ताकर एते उन्नति घटिनी युवपीढ़ी कथा कहता पूर्व आमर जो परवर्ती पीढ़ी पूर्व नुह तो आमरी समय किंतु वयस्क जो मैंने अच्छा सत्यानंद कहतु डॉक्टर रमाकांत महापात्र कहतु डॉक्टर रमाकांत मिश्र कहतु ज्ञान भाईना कहतु देवाशीष महापात्र कहतु ए माने बहुत उच्च मानर लेखा सब अनंत नारायण जेना अनंत जेना कहतु से माने भल लेखा लिखुछंती अच्छी से दक्षता अच्छी किंतु युवपीढ़ी जो माने व्यंग लाइन रे पाद देइछंती से माने को मोर शुभेच्छा रहिबो से माने निरंतर गोटे प्रयास करंतु किसी शिखिबा को चेष्टा करंतु अच्छा कौन लिखिले किभଳି भाबरे व्यंग साहित्य उन्नति घटिबो जाई ताई गोटे लिखि देकी सुनेले तार मान
ଲୋକମାନଙ୍କ ଉପରେ ପ୍ରଭାବ ପଡ଼ିବ ପକେଇବ ନାହିଁ। ପକେଇବ ନାହିଁ। ହଁ ପ୍ରୋତ୍ସାହନ କ'ଣ ଆବଶ୍ୟକତା ପଡ଼ୁଛି? ପ୍ରୋତ୍ସାହନ ତ ସମଗ୍ର ସାହିତ୍ୟିକମାନଙ୍କ ପାଇଁ ଦରକାର ମୁଁ ଭାବୁଛି କେବଳ ବ୍ୟଙ୍ଗ ନୁହେଁ, ସମଗ୍ର ସାହିତ୍ୟ ଯେତେ ସାହିତ୍ୟ କରୁଛନ୍ତି, ସମାଜର ଉନ୍ନତି କରୁଛନ୍ତି, ଭାଷା ସାହିତ୍ୟକୁ ବଞ୍ଚେଇବା ପାଇଁ ଯେଉଁମାନେ ନିରନ୍ତର ପ୍ରୟାସ କରୁଛନ୍ତି ସେମାନଙ୍କ ପ୍ରତି ସମସ୍ତଙ୍କୁ ପ୍ରୋତ୍ସାହନ ନିହାତି ଦରକାର। ନିଶ୍ଚିତ ଭାବରେ ବହୁତ ବହୁତ ଧନ୍ୟବାଦ। ଆମ ସହିତ ପ୍ରସନ୍ନ ଦାସ ଥିଲେ, ବ୍ୟଙ୍ଗ କବି, ସାହିତ୍ୟିକ ଏବଂ ତବଲିଷ୍ଟ ମଧ୍ୟ। ଦୀର୍ଘ ବର୍ଷ ଧରି ତାଙ୍କର ଏହି ସାହିତ୍ୟ ଯାତ୍ରା ଭିତରେ ଦୁନିଆରେ ଘଟୁଥିବା ପ୍ରତ୍ୟେକଟି ଘଟଣା, ବିଶେଷ କରିକି ଦୁର୍ନୀତି, ଭ୍ରଷ୍ଟାଚାର ଏବଂ ଦୈନନ୍ଦିନ ଜୀବନର ପ୍ରତ୍ୟେକଟି ଘଟଣାକୁ ସେ ତାଙ୍କର ସାହିତ୍ୟରେ ପ୍ରତିଫଳିତ କରିଛନ୍ତି। ବିଶେଷ କରିକି ବ୍ୟଙ୍ଗ ସାହିତ୍ୟ ଭିତରେ ଯେ ମଣିଷ ଗୋଟେ ଆନନ୍ଦ ପାଏ, ମଣିଷର ଭାରାକ୍ରାନ୍ତ ଜୀବନ ଭିତରୁ ଟିକେ ହାଲକା ପାଇଁ ସାହିତ୍ୟର ଆବଶ୍ୟକତା ଅଛି ଏବଂ ବ୍ୟଙ୍ଗ ସାହିତ୍ୟ ନିହାତି ଦରକାର ଅଛି। କିନ୍ତୁ ତା ଭିତରେ ସେ ଗୋଟେ କଥା କହୁଥିଲେ, ସାହିତ୍ୟ ପ୍ରତି ପ୍ରୋତ୍ସାହନ ଅଭାବ ରହିଯାଉଛି। ପ୍ରତ୍ୟେକଟି ସାହିତ୍ୟିକ ପ୍ରୋତ୍ସାହନ ପାଇବା ଦରକାର ଏବଂ ସରକାର ମଧ୍ୟ ସେଥିପ୍ରତି ଚିନ୍ତା କରିବା ଦରକାର। ବହୁତ ବହୁତ ଧନ୍ୟବାଦ ଶ୍ରୀଯୁକ୍ତ ପ୍ରସନ୍ନ ଦାସ ଆଜିର ଆମ କାର୍ଯ୍ୟକ୍ରମରେ ସାମିଲ ଥିବାରୁ। ଆଜ୍ଞା।